जय जोहार संगवारी हो। जैसे कि आप जम्मो झन मन जानथो कि हाल ही के कुछ बछर म हमर छत्तीसगढ़ी म्यूजिक इंडस्ट्री ह अब्बड़ ग्रोथ करत हबे, जेकरे सेती अब छत्तीसगढ़ म घलो हाई क्वालिटी सिनेमैटिक लुक अउ बेहतरीन डांस के संग म म्यूजिक वीडियो मन ह बनत हबे। अउ अब के म्यूजिक वीडियो मन ल जम्मो मनखे मन ह अब्बड़ पसंद करत हबे अउ एमन ह हिट घलो होवत हबे। फेर कोनो भी म्यूजिक वीडियो ला हिट बनाए बर जतका योगदान सिंगर, डायरेक्टर, म्यूजिशियन अउ कोरियोग्राफर के रहिथे, ओतके योगदान एमा के स्टार कास्ट मन के घलो रहिथे, जे मन ह अपन प्रतिभा, बेहतरीन डांस अउ लुक के माध्यम ले म्यूजिक वीडियो मन ला हिट बनाए बर अब्बड़ सहयोग करथे। तेखरे सेती संगवारी हो, आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के ए बेरा के टॉप 5 पॉपुलर एल्बम स्टार मन के बारे म। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हबे अविनाश शर्मा। संगवारी हो, अविनाश शर्मा हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एल्बम स्टार हरे, जेकर पहली छत्तीसगढ़ी म्यूजिक एल्बम मोर संसार ह छत्तीसगढ़ म सुपर डुपर हिट होइस हबे, जेकर ले एला छत्तीसगढ़ म अब्बड़ पहचान मिलिस हबे। वैसे तो संगवारी हो, अविनाश शर्मा ह मुंबई के रहवैया आय अउ अभी एह रायपुर म घलो रहिथे। संगवारी हो, अविनाश शर्मा ह मुंबई के जाने माने एक्टर अउ मॉडल हरे, फेर एह अपन पहली ही छत्तीसगढ़ी म्यूजिक एल्बम मोर संसार ले छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हबे। तहाँ ले एला जी म्यूजिक कंपनी कोति ले एक ठन अउ छत्तीसगढ़ी म्यूजिक एल्बम नैना के कजरा म बूता करे के मौका मिलिस हबे। फेर अभी एह अब्बड़ दिन ले कोनो म्यूजिक एल्बम म नजर नइ आए हबे। तभो ले एखर पॉपुलैरिटी ह छत्तीसगढ़ म अभी तक ले कम नइ होए हबे। एखर फैन मन ह एखर नवा म्यूजिक एल्बम के अगोरा करत रहिथे अउ छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन ह एखर लुक अउ स्टाइल ला घलो अब्बड़ पसंद करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हबे धनेश सारथी। संगवारी हो, धनेश सारथी हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एल्बम स्टार हरे, जेकर पहली ही म्यूजिक एल्बम कोचई पान ह अब्बड़ पॉपुलर होइस हबे, जेकर ले एला छत्तीसगढ़ म अब्बड़ पहचान मिलिस हे। वैसे तो संगवारी हो, धनेश सारथी ह कोरबा के रहवैया आय अउ अभी एह 12वीं तक के पढ़ाई करे हबे अउ संग म डांस टीचर घलो हबे। फेर इखर एक ठन डांस ग्रुप हबे अर्बन अप डांस ग्रुप कोरबा नाव के, जेकर माध्यम ले इमन ह जम्मो जगह के स्टेज शो म परफॉर्म करत रहिथे। फेर संगवारी हो, धनेश सारथी ला टिकटॉक ले अब्बड़ फेम मिलिस हबे अउ एखर म्यूजिक वीडियो मन ह घलो अब्बड़ पॉपुलर होथे, जेमा कोचई पान, करौंदा, मोर से प्यार, रानी बस्तर वाली मन शामिल हबे। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, धनेश सारथी ह अपन इंस्टाग्राम @dhaneshsarthi म अब्बड़ सुग्घर सुग्घर डांस रील अउ पोस्ट डालत रहिथे। आप मन ह एक बार देखहू अउ फॉलो जरूर करहू। आप मन ला जम्मो लिंक नीचे डिस्क्रिप्शन म मिल जाही। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हबे जागेश वर्मा। संगवारी हो, जागेश वर्मा हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर म्यूजिक एल्बम स्टार हरे, जेकर पहली म्यूजिक एल्बम तोर संग मया नाव के रिहिस हबे, जे ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हबे। वैसे तो संगवारी हो, जागेश वर्मा ह उतई, जिला दुर्ग के रहवैया आय, फेर एह अभी रायपुर म घलो रहिथे। अउ संगवारी हो, जागेश वर्मा ह इंजीनियरिंग के पढ़ाई करे हबे अउ एला कॉलेज के बेरा ले ही एक्टिंग के अब्बड़ शौक रिहिस हबे। फेर एला एखर पहली म्यूजिक एल्बम पीटीएफ स्टूडियो डहान ले करे के मौका मिलिस हबे। अउ एखर पहली ही म्यूजिक एल्बम ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हबे, जेखर ले एला छत्तीसगढ़ म अब्बड़ पहचान मिलिस हबे। अउ संगवारी हो, जागेश वर्मा ह अब तक 15 ले जादा म्यूजिक एल्बम मन में बूता कर डरे हबे, जेमा संगी रे तोर बिना, हाय रे नैना, चंदा रानी, तोर साथ, दगा झन देबे अउ आगे तोर हीरो मन शामिल हबे। अउ संगवारी हो, जागेश वर्मा ह अपन इंस्टाग्राम म अब्बड़ एक्टिव रहिथे, जेमा एहा अपन अब्बड़ सुग्घर सुग्घर पोस्ट अउ रील डालत रहिथे, जेला एखर फैन मन ह अब्बड़ पसंद करथे। तेखरे सेती एखर इंस्टाग्राम अकाउंट म 18K plus follower हो गे हबे अउ एखर लुक अउ स्टाइल ला घलो जम्मो मनखे मन ह अब्बड़ पसंद करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हबे प्रताप जंघेल। संगवारी हो, प्रताप जंघेल ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एक्टर, फोक डांसर अउ एल्बम स्टार हरे, जेकर पहली छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग आ संगी डोंगरी म कर्मा गीत रिहिस हबे। अउ हाल ही म एखर एक ठन एल्बम सॉन्ग कनिहा म करधन आय हबे, जे ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होवत हबे, जेकरे सेती एखर पॉपुलैरिटी ह अउ बढ़ गे हबे। वैसे तो संगवारी हो, प्रताप जंघेल ह बेलगांव नर्मदा के पास जिला राजनांदगांव के रहवैया आय अउ अभी एहा रायपुर म रहिथे। फेर एला नानपन ले ही कला के क्षेत्र म अब्बड़ रुचि रिहिस हबे, तेखरे सेती एहा इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय ले शास्त्रीय नृत्य म बीए अउ एमए करिस हबे अउ एहा कथक नृत्य म गोल्ड मेडलिस्ट घलो हबे। अउ संगवारी हो, प्रताप जंघेल ह अब्बड़ जगह के स्टेज शो म परफॉर्म कर चुके हबे अउ एहा अब तक 55 ले जादा म्यूजिक एल्बम मन में बूता करे हबे, जेमा कनिहा म करधन, गोरी तोर चेहरा, मोला दीवानी बनाए, बन के तैं सोन चिरैया, मोर सपना, गुत्तुर बोली मन शामिल हबे। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, प्रताप जंघेल ला हमर छत्तीसगढ़ी लोक कला संस्कृति बर अब्बड़ मया हबे, तेखरे सेती एहा अपन अधिकतर म्यूजिक एल्बम म हमर छत्तीसगढ़ी पारंपरिक वेशभूषा म नजर आथे अउ एखर इही लुक अउ स्टाइल ला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन ह अब्बड़ पसंद करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हबे शशिकांत मानिकपुरी। संगवारी हो, शशिकांत मानिकपुरी ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एल्बम स्टार हरे, जेकर पहली ही एल्बम सॉन्ग रायगढ़ राजा ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हबे, जेला यूट्यूब म अब तक 51 मिलियन बार देखे जा चुके हबे। अउ अपन पहली ही एल्बम सॉन्ग ले शशिकांत मानिकपुरी ह छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर हो गे। वैसे तो संगवारी हो, शशिकांत मानिकपुरी ह बरौद घरघोरा के पास जिला रायगढ़ के रहवैया आय अउ एला नानपन ले ही डांसिंग अउ कोरियोग्राफी के अब्बड़ शौक रिहिस हबे, काबर कि एकर महतारी ला सिंगिंग अउ डांसिंग म अब्बड़ रुचि रिहिस हबे अउ एला नानपन ले ही गाइड करत रिहिस हबे। अउ संगवारी हो, शशिकांत मानिकपुरी ह बीए फाइनल करत हबे अउ संग म डांस टीचर घलो हबे। फेर इखर एक ठन डांस ग्रुप हबे, विलेज होपर्स डांस ग्रुप नाव के। अउ संगवारी हो, शशिकांत ह सात ले ज्यादा म्यूजिक एल्बम मन में बूता कर डरे हबे, जेमा रायगढ़ राजा, सेल्फी बेबो, रायगढ़ वाला राजा अउ मोला प्यार होगे कवर सॉन्ग मन शामिल हबे। अउ एखर डांस अउ एखर लुक ला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन ह अब्बड़ पसंद करथे। अउ ओखर संगे संग एखर फैन मन ह एला इंस्टाग्राम म घलो अब्बड़ मया दुलार करत रिथे। तेखरे सेती एखर इंस्टाग्राम अकाउंट म 16K plus follower होगे हबे। त संगवारी हो, आप मन ला जम्मो एल्बम स्टार मन में से कौन सा एल्बम स्टार नीक लागथे, नीचे कमेंट म बताओ। अगर आप मन हमर चैनल म नवा होहू त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ वीडियो थोड़कन भी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दुहू। आप मन से फेर से मुलाकात होही हमर दूसर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।